अस्सलाम वालेकुम, कैसे हैं दोस्तों। उम्मीद है आप सब खैरियत से होंगे। मैं हूं मोहम्मद कासम और आप देख रहे हैं कासम कश्मीरी यूट्यूब चैनल। मैं आज एक नई वीडियो लेके आपकी खिदमत में हाज़िर हूं। इस वीडियो में हम बात करेंगे बच्चों को तेज़ बुखार हो जाए तो उसके मतलब आप क्या क्या कर सकते हैं, उसकी वजह से क्या नुकसानात हो सकते हैं और इसकी तिब्बी इमदाद क्या है। आपसे एक छोटी सी रिक्वेस्ट की जाती है, जो भाई मेरे चैनल पर न्यू है मेरे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करें ताकि हमारी हर नई आने वाली वीडियो सबसे पहले आप तक पहुंच सके। दोस्तों, वीडियो को बिल्कुल स्किप नहीं करना, वीडियो को एंड तक ज़रूर देखना है। चलें जी, स्टार्ट करते हैं आज की ये वीडियो। अगर बच्चे को 102 या उससे ज़्यादा बुखार हो जाए तो वो बच्चे के लिए बहुत ख़तरनाक साबित हो सकता है। आज की हमारी वीडियो टेम्परेचर यानी दर्जा हरारत के बढ़ जाने के मुतल्लिक़ है। टेम्परेचर बढ़ जाने को हाइपरेक्सिया कहते हैं। जब टेम्परेचर 102 या उससे ज़्यादा हो जाए तो उसको तेज़ बुखार कहते हैं। इस तेज़ बुखार की वजह से इंसानी जिस्म की बॉडी और खलियात को बहुत ज़्यादा नुकसान हो सकता है। जब टेम्परेचर 107 या 108 तक चला जाए तो इंसानी जान के लिए इंतहाई खतरनाक साबित हो सकता है। जब टेम्परेचर 108 या उससे ऊपर चला जाए तो इंसानी जान के लिए इंतहाई मोहलत साबित हो सकता है। अब बात करेंगे किन किन सूरतों में बुखार ज़्यादा हो सकता है। गर्मी या लू लगने से भी बुखार हो सकता है, इन्फेक्शन से बुखार हो सकता है, गर्दन तोड़ बुखार हो सकता है, शदीद इन्फेक्शन की वजह से बुखार हो सकता है, मलेरिया की वजह से बुखार हो सकता है, सेप्टिसिमिया यानी किसी इन्फेक्शन की वजह से पस पड़ जाने की वजह से भी बुखार हो सकता है, ऑपरेशन के बाद भी बुखार हो सकता है। ये चंद सूरतें हैं जिनकी वजह से बुखार के चांसेस सबसे ज़्यादा होते हैं। इनकी वजह से अक्सर औक़ात बुखार होता है। अब बात करेंगे तेज़ बुखार की वजह से क्या क्या नुकसानात हो सकते हैं। तेज़ बुखार की वजह से दौरे पड़ सकते हैं, इसहाल हो सकता है, दिमागी कमज़ोरी हो सकती है, झटके लग सकते हैं, इंसान शॉक में जा सकता है, अजीब अजीब बातें करना शुरू हो जाता है, बेहोशी में चला जाता है, शॉक में चला जाता है। अब बात करेंगे इब्तदाई तिब्बी इमदाद इसमें क्या करनी चाहिए। ये हर इंसान को, हर वालिदैन को तिब्बी इमदाद के बारे में पता होना चाहिए। बच्चे को तेज़ बुखार की पेचीदगी और नुकसानात से बचाने के लिए इब्तदाई तिब्बी इमदाद इंतहाई ज़रूरी है, जो कि हर वालिदैन को करनी चाहिए। तेज़ बुखार की सूरत में बहुत ज़्यादा ठंडा पानी नहीं बल्कि आम पानी से पट्टियाँ करनी चाहिए। पट्टियों के लिए साफ़ सुथरी रुई, दुपट्टा, रुमाल या तौलिए का टुकड़ा लेकर आप घर में बच्चे को पट्टियाँ कर सकते हैं और टेम्परेचर जब तक 100 ना हो जाए उस वक़्त तक आप पट्टियाँ जारी रखें। पट्टियों का काम बिल्कुल ना रोकें। सर, सीने पर, बाजू पर, टांगों पर बार बार पट्टियाँ करते रहें, कपड़ों को फेरते रहें जब तक टेम्परेचर नॉर्मल नहीं होता। ये अपना आप अमल जारी रखें। पहले ज़माने में ऐसा होता था कि बर्फ़ भी जिस्म पर फेरी जाती थी और या ठंडे पानी में के तालाब में बिठाकर बच्चे को या बड़ों को नहला दिया जाता था। ये बच्चे और बड़ों के लिए सेम ही अमल है, टेम्परेचर के लिए यही कुछ करना होता है। अब नई रिसर्च ने इसको मना कर दिया है। अब नॉर्मल पानी से पट्टी करनी चाहिए, बर्फ़ वाले शदीद ठंडे पानी से पट्टियाँ नहीं करनी चाहिए। अगर मुमकिन हो तो गर्मियों में बच्चे को एयर कंडीशन वाले कमरे में रखें। शदीद बुखार की सूरत में अगर एयर कंडीशन एसी वाला कमरा ना सहूलत मौजूद हो तो आप एयर कूलर की मदद ले सकते हैं। अगर वो भी ना हो तो आप नॉर्मल कमरे में कमरे को ठंडा करें बर्फ़ की मदद से या ठंडे पानी की मदद से कमरा ठंडा रखें ताकि बुखार की शिद्दत दोबारा उस तरफ ना जाए जिस तरह 103 या 4 तक पहुंच जाए। शदीद बुखार की वजह से काफ़ी ज़्यादा नुकसान होता है, काफ़ी बच्चे पैरालाइज हो जाते हैं तेज़ बुखार की वजह से। ये तमाम अमल करने का मकसद सिर्फ यही होता है कि बच्चे का दोबारा टेम्परेचर बढ़ जाने की वजह से उसके जिस्मानी किसी हिस्से को नुकसान ना हो। पहले ज़माने में इंसानी जिस्म पर बर्फ़ को फेर कर टेम्परेचर कम किया जाता था या शदीद ठंडे पानी वाले तालाब में लटाया जाता, नहलाया जाता, लेकिन अब जदीद साइंसी टेक्निक ने इस चीज़ को मना करार दिया है। अब बल्कि आम पानी से नहलाने से या पट्टियाँ करने से ज़्यादा मुफीद बना दिया है, क्योंकि जल्द की खासियत यह है कि वो सर्दी के मौसम में सिकुड़ जाती है, जिसकी वजह से अंदरूनी हरारत बाहर नहीं निकल सकती और टेम्परेचर कम नहीं होता। इसलिए अब ज़्यादा ठंडे पानी के इस्तेमाल से रोक दिया गया है। गर्मी, ख़ज़ां और बुखार के मौसम में शदीद बुखार की सूरत में बच्चे को अच्छी तरह नहलाया जाए ताकि टेम्परेचर नॉर्मल हो जाए।
شدید سردی کے موسم میں بچے کو پٹیاں نہ کریں، بالکل کپڑے اتار دیں، کھڑکیاں کھول دیں، اور زیادہ اگر ٹمپریچر پھر بھی کم نہ ہو رہا ہو تو اس کو چھت پر لے جائیں، اپنے سین میں رکھیں تاکہ ٹمپریچر کم ہو جائے جلدی سے جلدی۔ سردی لگنے کی وجہ سے کسی قسم کی نقصان کی پرواہ نہیں کرنی چاہیے۔ سردی لگے بھی تو کوئی مسئلہ نہیں، آپ ممکن ہو سکے تو ہلکی سپیڈ میں پنکھا بھی چلا سکتے ہیں۔ سردی میں پٹیاں کرنے بجائے آپ پنکھا چلا دیں، بچے کو کھلا چھوڑ دیں، انشاءاللہ اس سے جلدی ٹمپریچر کم ہو جائے گا، کیونکہ چھوٹے موٹے نقصان کی پرواہ نہیں کرنی چاہیے۔ اگر ٹمپریچر زیادہ ہو جائے تو انسانی جان بچانی ضروری ہوتی ہے کہ چھوٹی موٹی سردی کی پرواہ نہیں کرنی چاہیے۔ کسی بھی قسم کے موسم میں شدید بخار کی صورت میں رضائیاں کمبل نہیں دینی چاہیے، بلکہ پٹیاں کرنی چاہیے اور اینٹی پائریٹک بخار کم کرنے والی دوائیاں استعمال کرنی چاہیے۔ ان میں پیناڈال، پیراسٹامول یا بروفن وغیرہ آپ دے سکتے ہیں، جس کی وجہ سے ٹمپریچر بہت جلدی کم ہو جائے گا۔ جب تک بخار 100 تک نہ آئے آپ بار بار وقفے سے بچے کا ٹمپریچر چیک کرتے رہیں، اور جب ٹمپریچر نارمل ہو جائے تو اس کی وجہ معلوم کرنے کے لیے اس کے ٹیسٹ کروائے جائیں، کیونکہ مریض کی مرض کے اسباب معلوم کرنا بہت ضروری ہوتے ہیں۔ بعض دفعہ مریض کے معائنہ ہسٹری اور موسم کو مد نظر رکھتے ہوئے تشخیص انتہائی آسان ہو جاتی ہے۔ اکثر اوقات تشخیص کرنے کے لیے بلڈ کے ٹیسٹ کی بھی ضرورت پیش آ سکتی ہے۔ اس میں اگر آپ کو ملیریا کا شک ہے تو آپ ملیریا کے لیے ایم پی ٹیسٹ کروائیں، اور اگر ٹائیفائڈ کا شک ہے تو اس کے لیے وڈال کا ٹیسٹ کروائیں، اور اگر ان میں سے بھی کوئی کلیئر نہ ہو، چھاتی کی انفیکشن ہو، اس کے لیے آپ چھاتی کا ایکسرے کروائیں، اور اگر بلڈ میں انفیکشن ہو تو اس کے لیے سی بی سی کمپلیٹ بلڈ ایگزامینیشن یہ کروائیں۔ اگر اس کے علاوہ بھی چھوٹے پیشاب میں انفیکشن ہو تو اس کے لیے یوریناری ٹیسٹ کروائیں، اس سے انشاءاللہ کوئی نہ کوئی مرض مل جائے گی۔ اکثر گرمی کے موسم میں لو لگنے کی وجہ سے یا کسی زخم یا آپریشن کے بعد انفیکشن کی وجہ سے، پیپ پڑنے کی وجہ سے بھی اکثر بخار ہو جاتا ہے، اور وہ بخار سی بی سی بلڈ سی پی کروانے سے ہی آپ کو اس کا انفیکشن کا اثر پتہ چل سکتا ہے۔ یہ سب ریزن ہیں جن میں مریض کی تشخیص ضروری ہے، اور ان میں سے تشخیص ہو سکتی ہے تاکہ مریض کا صحیح علاج ہو سکے۔ اگر ٹائیفائڈ ہوگا اس کے لیے اینٹی بائیوٹک دینی پڑے گی، وہ ڈاکٹر کے مشورے کے بغیر نہیں دینی، ڈاکٹر سے مشورہ کر کے اینٹی بائیوٹک دینی ہے۔ اور اگر آپ کا ٹمپریچر 102-103 سے کم نہیں ہو رہا تو آپ ڈاکٹر کو چیک کروائیں۔ اگر اس کے باوجود بھی ڈیلی بنیاد پر نہیں کم ہو رہا تو اگر گھر میں بچہ ہے تو اس کو روزانہ کی بنیاد پر لازمی چیک کروائیں۔ آج آپ سے سب ڈیٹیل شیئر کی ہے بخار کے نقصانات اور طبی امداد اور اس کی نقصانات، اور زیادہ بخار کی وجہ سے اکثر اوقات موت بھی واقع ہو سکتی ہے، تو لہٰذا اس سے بہتر ہے کہ آپ زیادہ بخار ہونے سے پٹیاں کریں، بالکل بچے کو تیز بخار نہ ہونے دیں تاکہ اس سے کوئی جانی نقصان نہ ہو۔ مچھر کے موسم میں آپ جالی یا مچھردانی کا استعمال ضرور کریں تاکہ آپ مچھر کی وجہ سے ملیریا سے بچے رہیں، آپ کا بچہ محفوظ رہے۔ بخار کی وجہ سے بچے اور بڑوں کا ایک ہی علاج ہوتا ہے، اگر کم کرنے کا یہی واحد حل ہوتا ہے، گھر میں آپ اسی طرح بچے کا بخار کم کر سکتے ہیں۔ امید ہے ہماری آج کی ویڈیو بھی آپ کو بہت پسند آئے گی۔ ویڈیو اچھی لگے تو کمنٹ باکس میں فیڈ بیک ضرور دیں۔ اللہ حافظ، انشاءاللہ پھر ملیں گے ایک نیکسٹ ویڈیو کے ساتھ۔